अच्छा ठीक बताइए देवघर में से कितना लोग गइल बा देवघर तनी हाथ उठा के बताइए कि देवघर कितना लोग गइल बा कितना लोग गइल बा कितना लोग गइल बा अब जे नहीं है गइल हाथ उठावे आज सब के देवघर हमले चलता है अब कर ले हाथ में जाए कि जब चढ़े सावनवा बाबा बदले ले अपन परानी लानी लानी जब गूंजे लगा बोलबा तब देवघर बने राजधानी धानी धानी भैया वो जब चढ़े महादेव जी डमरू कोने का बजाइले सबके हाथ उठाओ है कैमरा भैया कैमरा वाला भैया इधर दिखाइए सब क्यों महादेव जी देखा था के डमरू बजावता जे ना डमरू बजाए हम महादेव जी से कुछ ना कहे अब वो है जब के क्या करे सबके डमरू बजाए हाथ उठा के वो डमरू बजाए अच्छा लगा लोग एकदम बड़ा खुश बानी हाँ भाई देवघर जाए खातिर टिकट कटावे के मिलल।